राम जी ओरूं रक्षा कुण की करी? पीपो जी महाराज झालावाड़ जिले में गागरो रियासत, बठा का शासक, और नाम हो राजा प्रताप सिंह खींची राजपूत। रामानंद जी का चेला बण संत बणिया के बाद में पीपो जी के नाम ऊं प्रसिद्ध हुआ। 12 राणियां ही। अर कोई दुनियादारी का लोग है जका बाने गलत मार्ग पकड़ा दियो, कियो थांके माताजी को इष्ट है, माताजी के थे पाडिया नी चाढ़ो, यानी बलि नी देवो, जणा माताजी राजी कोनी। अब राजा तो घणा ही बढ़िया, चोखा, न्याय प्रिय। पण ओ बहम इयां को है कि डर घाल दियो ना, पछे वो गिरगिराट हो जाए। अबे तो पक्का भगत माताजी का। अर अब लोग कुण? बे जका स्वार्थी लोग, पाखंडी लोग, अंधविश्वासी। बे पीपो जी महाराज ने कियो, थांके माताजी को इष्ट है, अर थांके माताजी नाराज है, जणे ओ थांको राजपाट बढ़े कोनी। थे माताजी के बलि देवो, भोग लगाओ, जणा थांके राजी हुई, थांको दिन दूणो रात चौगुणो राजपाट बढ़ी। अबार दुकान घाल्योड़े तने कह दिया, नींबू मिर्चा लटकाए दे, थारी दुकान घणी चाले, जणा 5 रुपया खातर बस कन गिरगिराट राख। भाई, हुवे जियां हुवे, पण बहम तो कोनी रेवे, तो है जियां ये। हाँ, बहम मोटी चीज है। मकान बणा लियो 50 लाख रुपया, घरे प्रवेश हुगो, नो टेंशन, नींद घणी आवे, आवड़े ही घणो ही। अर कोई एक फिरतो ही आयो, माचे पर बैठ्यो, चोखी पावां चाय। अब वो चाय पीर चारूं मेर देख, बोले, थांके तो वास्तु शास्त्र सही कोनी, ठंड पाती 50 लाख की। अब वो घर में थांके दोपहर होवे तो भी नींद कोनी आवे, क्यों बा बात याद आवे, गड़बड़ है। हैं? ई वास्ते एक तो धंधो और एक घर बार के संबंधित कोई कन चर्चा नहीं करनी है, पूछणो नहीं, वो शुभ है, अशुभ है, सही है, गलत है। भूमि सही है, यदि आपां कर्म सही करां तो शमशान भूमि में बैठा तो ही पवित्र है, और कर्म सही नहीं करां तो गांव के गुआड़ में बैठा तो ही भूत है। डर कैं को है? डर तो कर्मां को है। कर्म माड़ा है तो डर है, भले घर का चारूं मेर बैठा है, नहीं तो वो डर है। अर कर्म हाथरा करां तो भले कठे ही एकला ही ऊभा, नहीं तो बाल ही बांको कोनी करे। कर्म चोखा करणा, और कर्म चोखा करां जणा सब भूमि पवित्र है। ई भूमि पर ही तो महापुरुष उतरिया, ई भूमि में ही तो आपां। भाई, मिनखां को फर्क है कि कर्म को फर्क है? मिनख आपां और मिनख या संत। मिनख आ मीराबाई, कर्माबाई, धन्ना भगत, पीपो जी, दादू जी महाराज, चतुरदास जी, सुखराम जी, जो आंका चरण है जकां तो लोग पूजे। अर कोई चोरां वोरां का चरण गुआड़ी मंडे कुंडा में ले के दिन के पागी जावां। अब बापड़ा बांडा पूजे तो कोनी कोई। चरण तो सेम ही है, पण भाई पूजे जकां का कर्म हाथरा करियोड़ा और कुंडा जीवे जकां का कर्म माड़ा है। तो आ ई वैल्यू है, कर्म हाथरा है तो सब पवित्र है, कर्म आपणा हाथरा नहीं है तो कुछ पवित्र नहीं है। पीपो जी महाराज ने उल्टी पाटी पढ़ा दी, बांको होगो गिरगिराट रखियो, और इंको मतलब माताजी है नाराज। जरा आदेश दे दियो कि भाई अब थाने जियां चोखो लागे जियां भोग लगाओ। अब थां तो लूकां ने छोड़ दीजिए, ढाणियां उठा दी लूकां। अंधाधुंध जीव हत्या शुरू कर दी। गुरु रामानंद जी कन खबर गई परी, कोई लोग कियो, बापजी, यां का कांई चेला बणाओ, खून की नदियां बहवे कियो। थे तो जीवां ने बचाने आया हो, अर थांला जीव है जका तो जीव हत्या करे, चेला है जका तो। रामानंद जी मंडली सहित गागरोन पधारिया। पीपो जी के द्वारे जार अलख जगाई, रे पीपा, मैं नहा धोर तैयार हुआं जदे भोजन की व्यवस्था कर। पीपो जी हाथ जोड़ लिया, क्यों तो बाने ठा हो गयो, हाथ वहां गैर बातचीत चाले को। पीपो जी हाथ जोड़िया, बापजी भले ही न्हाणा धोणा कर लियो, आराम कर लियो, पण भोजन थे गाम में कोई दूजा आळे घरां करणो पड़े। अरे म्हे थारे घरां आया हां, दूजा आळे भोजन करता जणा ताणे कहना आवता। भोजन ताणे ही करां। जणा पीपो जी हाथ जोड़ के, बापजी म्हारे चढ़ावो करियोड़ो है माताजी को। रामानंद जी महाराज कह रे, माताजी कोई न्यारी न्यारी थोड़ी वे साधुआं की थांकी, आपां की एक ही है। माँ तो हगळां की है। अर माताजी को चढ़ावो है जरा बस थांके चाले है, जरा मैं कांई माताजी नाराज थोड़ी है। माँ कहीं चाल जाए। जरा बठे पीपो जी कियो, बापजी बात या नी के पाड्यो चढ़ायोड़ो है, थांके कियां चाली। रामानंद जी महाराज बी टेम के मांय पीपो जी ने कहे, तू तो है जियां ही लिया। पीपो जी थाळ के मांय तामसी भोजन ल्याया। रामानंद जी महाराज बठे राजा ने ज्ञान कराणे वास्ते कमंडल मूं जळ को छांटो दियो। अर मनसा रूपी पाडे ने जीवित कर दियो। पीपो जी की नजर पड़े नी, जणे वो पाड्यो दीखे जीवतो। बां गिरगिराट हुवो रे, माताजी के चढ़ जातो जणा तो जीवतो गियो हूंतो। अरे जीवतो हुयो जणा ईंके मांय किंतु परंतु है, कुछ ना कुछ गड़बड़ है। अब भीमोजी का टेंशन, आधी रात को समय बैठा और कह भाई, या सपने में ही बाने या माताजी बे, वो वार्तालाप हुयो सपने में। पीपोजी माताजी ने पूछे, बोले, हूँ थांको पाड्यो चढ़्यो जिको चढ़्यो कोनी चढ़्यो, ओ जीवतो कियां हुयो? माताजी कह रे, पीपा, म्हे तो जीव ने बचाया करां, माँ तो पुत्र ने त्यारिया करे, मारिया कोनी करे। माँ कुण हुवे? त्यारे जकी माँ हुवे, मारे जकी माँ कोनी हुवे। अरे भाई, थारे माँ हूँ नी, बत्ती बी पाडिये के माँ हूँ, बत्ती बकरी के हगळां को हिस्सो। आ थोड़ी है मिनखां की तो माताजी राजी है, आ गोना बकरी हूँ नाराज है ना, सबके बात राजी है। ए शरीर का आकार बारू अलग अलग है, बाकी आत्मा तो सबकी एक है। भैंस हुवे नी दुआवे जणा आपां हंकळ की फेरी दिरावां। माताजी मानता होला जणी तो हंकळ आळी फेरी दिरावां। एर पाडी आळी बेळियां का नहीं हो तो चाड़ दिया। अरे तो जरा दूध आळी बेळियां थे फेरियां दिरावे हंकळां की। आंधी बात है। माताजी सबकी बराबर है। अब ई टेम के मायने पीपोजी कियो जणा हूँ पाडिया चारता जको के ओ थारा करियोड़ा करम तू ही भोग, मैं तो ना तन कराई कियो कि भाई तू म्हारे पाडियो चाड़। ए दुनियादारी का थांका ही चलायोड़ा है मार्ग, थे ही सजा भोग। म्हारे तो तू ही बराबर है, पाडियो ही बराबर। पीपोजी ने ज्ञान हुयो रे, जरा तो अज्ञानता मांय कांडा कत्ता जीवां ने दुख दे दियो, आपां कांडा कत्ता ही निर्दोष जीव खत्म करिया। अर जियां ही पीपोजी महाराज वो शब्द सुनियो कि ए करियोड़ा करम भोगणा पड़ी, पीपोजी के लाय लाग गई, फिर मौत आई। भाई, आपां निर्दोष जीवां ने सताया जण वो भोगणो पड़ी, भोगणो पड़ी जण आपणी हालत खराब हो जाए। पीपोजी बठूं माताजी ने हाथ जोड़े जण अब म्हारो भलो कियां हुवे, होगा जका तो बे गलत काम होगा। क्यों भलो चावे जण बे बारे आयोड़ा बैठा है नी, बाने ही पूछ, बे ही बताए। पीपोजी रामानंद जी के आर पगां पड़िया, बापजी भूल में, अज्ञानता में, दुनियादारी की गलत शिक्षा में मैं बहुत गलत काम करिया। अब कीं कोनी, पण म्हारो अब आगे तो सुधार करो। रामानंद जी के राजा सुधार एक, ये बुरा काम छोड़ो अर भगवान को भजन करो। भगवान के भजन बिना हपने में ही भलो कोनी। पण ए नी जीव मारणा, दोष, कोई ने दुख देणा, बुरा काम करणा, ए बुरायां छोड़णी पड़े। पीपोजी के 12 राणियां ही, राजपाट, राणियां, घर परिवार सबने छोड़ बीर हुया। बे 12 राणियां कियो के पतिदेव, म्हे भी हाथे ही चालां। कि थे परणीज्या जणा पहले कोल घालियो नी। बात भी सही है। पीपोजी रामानंद जी ने के गुरु महाराज, ए हाथे चाले जणा भक्ति कठे है, अठे ही बैठा रहा, ठीक ही है। अब ई टेम के मांय रामानंद जी महाराज बां 12 राणियां ने केवे, देखो, राजा है जका ऐशो आराम, सुख दुख सबने छोड़ जावे। थे भी राजा के हाथे जाणी चाहो तो एक शर्त है कि ए सब मन में जकी थांके आकांक्षा है नी, तृष्णा है, इच्छा है, आ इच्छा ने खत्म करो तो राजा के हाथे जाओ। काले कह दियो ला गहणो गांठो और कपड़ा और रहन सहन और ओढ़णो बिछाणो और खाणो पीणो, ओ हपने में कोनी है। भूख लागे तो भिक्षा मांगज्यो, नी मिले तो फल फ्रूट, कंद मूल, चाहे हुक्का पत्ता, थे थांको ओदर भरज्यो, छप्पन भोजन हपने में कोनी है। ओढ़ने बिछाने कुछ नहीं है, क्योंकि राजा तो उजाड़ में भक्ति करी, भजन करी। अर कोई रूंखड़ा का पत्ता हुई तो ठीक है, नहीं हुई तो यहीं बैठा है। बट महल मालिया कोनी है, सर्दी गर्मी बरसात में एक ही हिस्सो है खुला मैदान में। 11 राणियां पाछी हिरक गई, तो दोरो मार्ग है, जणा म्हां तो पैस कोनी पड़े। मैं देखी महलां में हूँ के जी बठे। सबूं छोटी राणी सीता नाम का, वे पतिव्रता। बे कहे कि मैं तो म्हारे पति के चरणां में रहूं, चाहे भले मने तो भूखा मरणो पड़े, चाहे प्राण देणो पड़े, म्हारे तो चाहे कुछ भी नहीं मिले, पण म्हारे तो जद ताईं प्राण है, जद ताईं पति का चरणां में रहणो। रामानंद जी पीपो जी ने कहे कि पीपो जी आने हाथे ले जाओ, ए थांके सहायता ही करी, बाकी समस्या कोनी करे। क्यों आने कोई चीज की जरूरत ही कोनी। दुख कठे हुवे? जद जरूरत पैदा हुवे जद। हर परिस्थिति में एडजस्ट हो जाओ, वो कदे ही दुखी कोनी। अब पीपो जी महाराज वो राजपाट छोड़ निकलिया, भगवान की भक्ति शुरू करी। अर जी टेम बाने आत्मज्ञान हुयो, तो पीपो जी काई करता? पीपो जी मन में होच्यो, आपां तो काई टाइम दुनियादारी की गलत शिक्षा, गलत मार्ग में पड़गा, पण आगे के लिए ओरूं नी पड़े, ई वास्ते वे गांव-गांव में घूमता अर लोगां ने जागरूक करता के पीपा जीव मना मारिए, जीव में है जगदीश, ए बदला नहीं छूटेला, लेवेला बिस्वा बीस। आपां भी अपने स्वार्थ वास्ते कोई जीव ने खत्म करां, तो दिमाग में इयां काढ़ देणो कि आपां ने माफ कर दी, हपने में ही कोनी है, वो तो भोग्यो ही लारो छूटी, चाहे कुछ भी हो। जीव मार जंवर करे, खाता करे बखाण। अरे पीपा ये प्रत्यक्ष देख ले, थाली में पड़ियो है मसाण। भाई खत्म होयोड़े जीव की आपां प्रशंसा करां, आपां शोभा करां। अरे जण पर मिनख कठा, राक्षस में आपां में फर्क थोड़ी है। के रामदेव जी भैरू राक्षस ने मारियो, काई करतो, मिनखां ने खातो। तो आपां पछे माटी खावां, आपां में भी भैरू राक्षस में काई फर्क है? भाई, जकी सात्विक कोनी, तामसी प्रवृत्ति है, बो ही तो राक्षस है। राक्षस आपां में ही राक्षस हुया करे, मिनखां में ही जन्म लिए, भूंडा काम करे, बे ही राक्षस है। राक्षसां की कोई न्यारी जनरेशन कोनी, क्वालिटी कोनी है कि बां कोई स्टेट, कोई राज्य न्यारो ही है। बे आपणे भेळा ही है, माड़ा कर्म करे, बे राक्षस ही है। और महान संत हुया पीपो जी। और दादू जी का शिष्य रजब जी हुया, कबीर जी, हाँ, कबीर जी और रजब जी भी कियो कि बकरी पाती खात है। कि जकी बकरी पत्ता खावे, जकी कोई गळो कटे। भाई बकरी है जका पालो खावे, जका लास्ट में जावे तो कटर में ही है ना। अरे जका पत्तियां खा री गळो कटावे, जरा होचो बां बकरियां ने खावे जका की हालत काई होई। हैं? ई वास्ते आपां ने बुरा कर्मों बचणो है, बुरा कर्मों नहीं बचां तो आपणे कोई राम जी है जका भलो नहीं करे। भलो खुद कने और बुरो ही खुद कने। कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविये, यूं के दास कबीर। द्रौपदी, दो ही प्रसंग आवे, एक टाइम तो कहे सुदर्शन चक्र हूं कृष्ण भगवान के आंगली कटगी, जरा बे चीर फाड़ पाटी बांध। पाछो द्रौपदी को दुशासन चीर हरण करे नी, हगळा परिवार का लोगां ने हेला पाड़ पाड़ थाका, पण कोई सहायता कोनी करी। कोई गांव का सहायता कोनी करी। और लास्ट में बे द्रौपदी भगवान ने याद करिया, तो भगवान है जका कृपा कर चीर बढ़ा सहायता करी। जरा लोग गुण गाया भगवान का, जरा कोई महापुरुष कियो गुण तो गाओ भी भगवान का, पण याद राखो द्रौपदी को चीर कद बढ़ियो, जद बा पहली दियो फाड़ जणा बढ़ियो। तो आपणो भलो कराणो है तो पहले आपां कीं करो भलो, जद भलो हो। अब द्रौपदी को चीर बढ़ायो, लोग तालियां पीटे, द्रौपदी को चीर बढ़ायो, म्हांको ही बढ़ा दिए, तो आपां चोळा फाड़ां आयो, तां कियां बढ़ी? भाई, बात तो दियो जणा बढ़ियो हो, आपां जा आपणी रक्षा कर दी। कर्योड़ा कर्मों पीछो कोनी छूटे। जगत में साचां की राम जी सजाई, कर्म कटे 84 छूटे, बांगो जीव परम पद पाई।